बुझली ने? बैठ बैठ जल्दी से। अगे अगे हे अगे, कतऽ रही? की करे रही? पानि भरे। हाँ? पानि भरे। पानि भरे रही? एते काल से कतऽ भरे रही पानि? कते इनारे पर ने। हाँ, आन दिना सवेरे चलि आबै रही, आइ की भेलो रहे? आइ कनिटा लेट भए गेलै। किया भेलो लेट? रुकबी तब ने कहब। ए, रुकबी? कतऽ रुक के जेबै गे? किया भेलो लेट हे गे? बढ़ै लता एकरा झाँटि के एकरा दुरुस्त कऽ दिअ। ए रानी माँ। हाँ। रुकी ने कहै छी। रुकी के या तुकी के बात ना है गे। ओए अगे हे, चलो हे, उठ उठ जल्दी से, उठ से। क्या लगे जा केना कठिया से हो? अगे हे, उठ ने गे। केना उठै छी गे? हे गे, ए, कतऽ रहो, कतऽ रहो, कतऽ रहो बोल? कतऽ रहो? हाँ, कतऽ रही? कतऽ रही? हाँ? रानी माँ, रानी माँ। हाँ। रुकी ने कहै छी। की कहै छी? रुकी। की कहै छी तू? की भेलो रह तोरा? हाँ, भेलो रह की? रुकबी तब ने कहब। हम तऽ रुकले छियै। आगे। आगे रानी माँ। आगे नहीं आगे। आगे अब नहीं रहबो तोरा गे महल में। आगे। दोसर घर जइबै गे रानी माँ। अगे रानी माँ, अब नहीं रहबो तोरा के घर में, दोसर घर जइबै गे रानी माँ। आगे रानी माँ। आगे। आगे अब नहीं रहबो तोरा महल में, आ दोसर घर जइबै गे। आगे, अरे हे। ऐ। कतऽ होना जाइ छै ई रे? आगे नहीं आगे। सुशील। हे गे, मने तो भाग जेतो गे। अरे, कतऽ गेलै ओने? हे गे, मने देखी ने के बढ़िया से भाग गेले लागै छै। आगे नहीं आगे। भए गेलो, भए गेलो, आब घुरि के नहि आबि सकैए, जरूर छै। कतऽ आने? सुनी ने, ककरो संग तऽ निश्चिते चलि जेतै। हे के फेरो नाही मारा बहुत लाखिया, पंपा पुरना दरिया में तुलरी। मारा बउगे आबा तोरो गे हाँ में। फेर नाही ये मारा मौसला किया, चंपा पुराना गरम गे, मारा बो मरबो दुलारी गे नाही ये तो राहु। छोटिए के पो कलियौ सलाखिया, तारुणी के चा पान करा लियौ। हमर जे एगो भाग के तोरने इलाज के करे थी। की भेलो? हमर एगो भागे ला लेली। एतऽ या ने ससारि दै छियौ। एतऽ या ने गे। रानी माँ। हाँ, एतऽ या ने। मारबी ने ने। नहि मारबो एतऽ या। नाक पकजी नहीं थे। आ? नाक पजी नहीं ने। अरे लग एभी तब ने। हे गे। हाँ। ई उनके कह देलको नाक के जी पले। की कहली? नाक के जी पले ते। तू लेलही कहियो? हे गे, जहिया तू जन्म रही ने डिबिया लेके खड़ा रहियो तो हम नाक के पजी लेने रहियो। अगे जहिया हम जन्म तू लालटेन लगा खड़ा रही। तो रानी चारा के लालटेन लेके खड़ा रही। बता। आब एकर देखो गप हो। तोरा से नमहरे ने छौ। हाँ, हमरा से तऽ बड़ी जरूर छै। तऽ हम नहि ने छियौ रानी माँ। कथी? हम नहि ने छियौ रानी माँ। हाँ, तो ही छी दादी। हे गे, दादी के लाग नहि छियौ, रानी माँ के लाग। सुना कहै छै हमे छियौ रानी माँ। हे गे। आ? रानी माँ। हाँ, बोल ने। एगो गप कहब। की? मारबो करबै। नहीं, बोल ने। रानी माँ यौ। हाँ। अहाँके भाय संदेश लए के आबैया, समझलियै? अही लए कहै छै हाय रे बड़ा रे बड़ा, हाय रे बड़ा रे बड़ा, अब टूटि गेल बड़ा किछु। की? हे गे। हाँ। तोरा भाय के कोढ़िया कृष्ण। हे गे, तोरा नहि कोढ़िया भए गेलौ? रानी। आँय? रानी माँ यौ। हाँ। दंदन पिल्लू हन हन माछी बैठै अहाँके भाय के शरीर पर। तोरे दंदन माछी हे हम पिल्लू करतो। हे गे, क्या तू एहन बात बोलै छी? अहाँके भाय के कोढ़िया कृष्ण निर्माण भए गेल। तोरा कोढ़िया नहि भेलौ? आगे रानी माँ, हे तोरा गे भाग्य कोर फूट गेलो। हे गे, तोरा कोढ़िया नहि फुटलौ? सुने छै बड़काबू? आँय? आ फूटिए गेलो गे। अगे रानी माँ, तोहरा के बैग कोरिया फुट गेलो। फुटिए गेलो गे रानी माँ। आगे रानी माँ, तोरा गे भाग्य पिल्लू फर गेलो। हे गे, हे। तू कतऽ देखले हमरा भाय के अपना पिल्लू फाड़ैत? ए गे रानी माँ, प्रमोद बाबू के द्वार लग चल एलो, ओते नाच करे रहो। रानी माँ, हे गे रानी माँ। हाँ, बोल ने। तोरा भा के शरीर पर माछी भन भन करे रहो। हे गे, एहन बात नहीं बोलियो सलखी दाय। एक बात में बोलबो तो एगो बात कहिया। की कहै छी? एक तोहर भाई प्रमोद बाबू के ट्रैक्टर के कसनेस ला के आवे रो मुरही के बड़ा। हे गे, तू जानै छी हमर भैया पोतीपुर के राजा छियै। आ त राजा से रानी भए गेलो। हे गे, हमरो जे भैया नचौलखी पोतीपुर के राजा के छियै। नाम लागै एगे एने आ। मार भी। नहीं मारबो ते ने। मार भी नहीं ने। नहीं मारबो। एते आ ने गे। मार भी नहीं ने। नहीं मारबो गे। एगे आ ने क्या ना बची? रानी माँ। हाँ। ए एगे कत तो ना भैया के तकली। एक रानी माँ। हाँ। चंपापुर के सीमान पर चलिए लो। रानी माँ। हाँ। अहाँ के भाई के गाड़ी कंटा खड़ा में घुस गेलै। कुछ देर में छाड़ा पट्टी के धार लग आबि गेलै। धीरे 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 आबि जा। एगे कत तू देखली हमरा भैया के छाड़ा पट्टी धार में रहे? हाँ? रानी माया। हाँ। अहाँ के भाई के संग में एगो कार कौआ रहे। एगे कार कौआ का संग में की करता है? रानी माया। हाँ। अहाँ के भैया की कहलक जानै छियै? की कहलक? कहलकै कि यौ, कहलकै कि एगे सलखी बहिन के जो कह दिहे, कंचन कया तोड़ के करिया कुश निर्माण कए देलकै। हाँ। कनिए टा भक्ति में चुकलो। एगे धर्मराज बाबा के सेवे रहो। एगे हाँ। कत मिललो तोरा? पानि ले जे भरली रहे, कहने हाँ। हाँ बोल ने। ओते चौखटिया इनार पर भेटलो रहे। तोर के झूठ बोलै छी और कोई हेतो? कोई नहीं रहे। रानी माया। हाँ। अहाँ के भैया जी कुछ देर में आबि जायत। यदि नहीं एले ने त दुनू के घर से निकाल देबो झाटि के। बुझली ने? एक रानी माँ। हाँ। रोड साइड में जे जेबीसी की कहै छै जेसीबी की जेबीसी जेबीसी माटि काटलकै रे वएह में ट्रैक्टर हे घसि। रानी माँ। की गे? रानी माँ। बोल ने। कुछ देर लागत आबै में, टेंशन नहीं लियो। अकिन साथ ले के बस में घोलटल पलटल आबियो नहीं। घोलटल फलटल? हाँ। ई की बोलै छै गे? रानी माँ। हाँ। हे गे आई ये जे आई तो गे रानी माँ। हे गे आई तो गे भैया तो हारो आजो गे रे। आ एक आई एक भैया गई आई तो अशोक बाबा। एक आई एक भैया गई आई तो के रानी आई तो के तोहरो दुआ ए अशोक बाबा। हे गे कोई नहीं दूर में हाय तो। हे गे रानी के मैयो के कोई नहीं दूर गे। हे अन्ना हे 24 बास तो तू डेरा से पानि भरि गया तोहर भैया चलि एतौ। जो जो तब हम जादू बतबो छो जो। रानी माँ तब हम हाँ। जादू से अहाँके भैया के लाबै छी। आए भगवान यो आए हे हो पवन वीर आ देख देखा ज्योति भक्ति राज बहिन के द्वार पर जा रहल ये। एहो पवनवीर। हाँ बाबा। चला चला पंपापुर। एहो पवनवीर। हाँ बाबा। जमत रानी से चुगली लगा देबै, बहिन ओकर वीरान भए जेतै। बहिन से भेंट मुलाकात करै ले पंपापुर में नहीं देने छै। चला पवनवीर। ठीक छै बाबा, चलू। आहो अपन पवन के नया विधाता दलकै निरमाय। अबन पवन के नैया विधाता दलकै निरमाय। आय अपन पवन के नया विधाता दलकै निरमाय। अबन पवन के नैया विधाता दलकै निरमाय। ओ चांद सूरज सत भैया है, चांद सूरज सत भैया है। चांद सूरज सत भैया है। हनुमान पवन बोल भैया राम। राम राम सीताराम बाबा हो विराजे यह नाम में। राम राम सीताराम बाबा हो विराजै यही राम में। राम राम सीताराम बाबा हो विराजे यह नाम में। पवनवीर। हाँ बाबा। आहो एक कोसा चालो हो हनुमान। एक कोसा चालो हो हनुमान, कोसा न हो दोसा राहो। चुका लीला गैया हो देवई। चुका लीला गाये हो देवे। चुका लीला गैया हो देवई। चुका लीला गाये हो देवे। पूरा गाता। हरि नाम बोल भगवान हो नारायण। झुमिए हो हनुमान पापा पूरा गाता हो। झुमिए में गेले न हनुमान बाबा पूरा नागा राहो। झुमिए चलो हो हनुमान। झुमिए में गेले हो हनुमान। झुमिए चलो हो हनुमान। झुमिए में गेले हो हनुमान। पापा पूरा गाता। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। एहो पवनवीर, एहो पवनवीर, यह छिया पंपापुर जयमत रानी के घर में है। एहो पवनवीर, आए देखो जयमत के रानी के द्वार पर बैठ जाओ। एहो पवनवीर। हाँ गुरु बाबा। जयमत रानी के आवाज लगबा। जयमत रानी घर से बाहर है या कि नहीं है? आ आहे घर चलाय गनम आ जयमत कर आहे जोगी फूल हे घर। आ आ आ एह धारा चले अगलमा दुलरिया आया है दुआर पर ए। हे हे बारा देरी लगछा। दुलरिया लाग चाहे राग ए बाबा। अब है काते हाय नींदा सुतावे हाय सुतावे या बहे हो काते हो जात सुतल सा धर्मात्मा हो हो यावन सा बा ए हो बीचा ए आ। एक कात जग में माता के एक सूतल जया आप एक साबा ए। हो गगनवीर। हाँ बाबा। आवाज लगाए दलिए द्वार पर आसन ग्रहण करके बैठ जाओ। आए रानी माँ।